एहसान जे लाइ निकिरो था न अल्लाह वरी तव्हां सां एहसान कयो तव्हां ॿिए जी ज़रूरत पूरी कयो अल्लाह तव्हांजो ज़रूरत पूरी कंदो जेकॾहिं तव्हां ॿिए सां एहसान जी चङाई कयो था न त इहा असुल में ॿिए सां नथा कयो पंहिंजे सिर सां भलाई था कयो ॾिसो मां पंहिंजो कमु कयां मां बानू आहियां आजिज़ आहियां मुंहिंजी ताक़त मुंहिंजी तौफ़ीक़ महदूद आहे पर मुंहिंजो रब मां पाण पंहिंजे हिम्मत सां का कमु कयां थी सघे थो थिए थी सघे थो न थिए पर जे मुंहिंजो रब मुंहिंजो कमु ठाहे ठहंदो या न ठहंदो ॻाल्हायो नथा जेकॾहिं चाहियो था त अल्लाह तव्हांजा कम ठाहे त तव्हां ॿियनि जा कम ठाहे ॿियनि सां एहसान कयो ॿियनि सां चङाई कयो इहा ॻाल्हि ॾाढी ॾुखी थी लॻे अपना झुॻा वसे कोई रोवे भवे हसे जेकॾहिं तव्हां कंहिं मुसलमान जी हाजत रवाई में आहियो त अल्लाह वरी तव्हांजी हाजत पूरी कंदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह ऐं हदीस पाक अजीब आहे तवज्जो कयो त मां अर्ज़ कयां मुझे ध्यान कयो मुकम्मल हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास का रिवायत आहे इमाम तबरानी आंदी आहे हबीबन करीमन फरमायो इन अहब्बल अअमालि इलल्लाह तआला बदल फराइद इदखालुस सुरूर अलल मुस्लिम फर्ज का पोइ जेकॾहिं अल्लाह वटि प्यारे में प्यारो अमल पसंदीदा अमल वणंदड़ अमल जेको अमल अल्लाह खे वणे थो सो इहो आहे कि कंहिंखे ख़ुशि कयो कंहिं गमज़दा कंहिं परेशान कंहिं ॾुतड़ियल कंहिं दर्दमंद कंहिं मुरझायल चेहरे वारे जे चेहरे खे रुॻे मुर्तदड़ बणायो अहिड़ो अमल अल्लाह वटि पसंदीदा ॿियो को सुभान अल्लाह सुभान अल्लाह ऐं सरवर आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमायो अन्न रजुलन जा इला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फक़ाल या रसूलल्लाह अय्युन नास अहब्बु इलल्लाह हिकिड़ो माण्हू आयो मुंहिंजे दिल पर मोहम्मद जी ख़िदमत में मदीने वारो वेठो आहे हीअ अॻियूं अचे साईं जन जे वेठो भाग त इन जा भला न कहिड़ो वक़्तु इन जो भलो जे दूबदू रूबरू दिल पर नबी जी कचहरी में साईं जे अॻियूं वेठो जंहिंजूं अखियूं मुस्तफ़ा जो मुखड़ो साईं जन के रूबरू ॾिसे पियो ऐं हथ जोड़े अर्ज़ कई या रसूल अल्लाह अय्युन नास अहब्बु इलल्लाह हबीब मूंखे ॿुधायो त अल्लाह वटि माण्हुनि मंझां प्यारे में प्यारो माण्हू केरु आहे जी अल्लाह खे प्यारे में प्यारो वणंदड़ माण्हू पसंदीदा रब जो प्यारो पसंदीदा माण्हू केरु आहे तव्हां बि चाहींदो अल्लाह वटि प्यारा थी वञो कहिड़ा कहिड़ा चाहियो था अल्लाह जो प्यारो माण्हू साईं वॾे जो प्यारो माण्हू आहे सूबेदार साहिब जो प्यारो माण्हू थी पा ख़्यालु कजे हिन जो वॾे जो माण्हू अथई पर केॾो न बख़्त वारो आहे जेको अल्लाह जो प्यारो ऐं रब वटि खोड़ प्यारा आहिनि पर सभिनी खां वधीक प्यारे में प्यारो सुभान अल्लाह
हबीबन करीमन जेका वरंदी ॾिनी असां बि जो पुछण ऐं मुस्तफ़ा करीम जो जवाब ॾिया पुछण वारे जो सवाल त तव्हां ॿुधो न हाणे ॿुधो मुंहिंजे कुर्बदार करीम जेका ॻाल्हि फरमाई ऐं जेको माण्हू निशानदेही कयूं त अल्लाह खे केरु प्यारो आहे फक़ाल अहब्बु الناس इला अल्लाह अनफअहुम लिन्नास अल्लाह के सभिनी खां वधीक प्यारे में प्यारो माण्हू उहो आहे जेको ॿियनि खे नफ़ो पहुचाईंदो तव्हांखे माल आहे माल मां ॿिए खे नफ़ो पहुचायो तव्हांखे कलम आहे कलम मां ॿिए खे नफ़ो पहुचायो तव्हां वटि कुर्सी आहे मक़ाम आहे मनसब आहे तव्हांजी ॻाल्हि हले थी तव्हांजी ज़बान कमु करे थी त पंहिंजे जंहिं बि सूरत सां कंहिंखे नफ़ो पहुचायो तव्हां अल्लाह वटि प्यारे में وأحب الأعمال إلى الله سرور تدخله على مسلم ऐं सभिनी अमलनि खां अल्लाह खे वधीक प्यारो अमल इहो आहे जो कंहिं मुस्लमान खे ख़ुशी पहुचाए कंहिंखे ख़ुशी पहुचाइण कंहिं गमज़द जो गम लाहिण तकशिफ अनहु कुर्बतन और तक़दी अनहु दैनन कंहिंजी परेशानी हल करी कंहिंजो कर्ज अदा करी तो और तत्रुद अनहु जूअन के बुखारे के मानी करा के उन्यारे के पानी प्यारा के कपड़े ना है तो उनके कपड़ो पारा साईं फरमाइन था वल अन अमशी मा अखी फी हाजतिन अहब्ब इलैया मिन अन आतकिफ फी हादल मस्जिद मदीने वाले साईं फरमाते ही मुझी मस्जिद नबवी आ न इने मस्जिद नबवी में मां मोहम्मद एतकाफ में हां उन्हें एतकाफ वेहण का मुख्य या गाल बने थी जो के मुसलमान के वनी नफो पहुंचाया सुभान अल्लाह जा गाल मदीने वाले के वणे सातो के आशिक के भी वणन खपे न हां क्या तेरे खोट नहीं दई किथों केरा यास गाटे एड़ी बदखुआई हां सही हां वरी भी गाल करो केजा बदखाह न थियो केजे ला बुराई न सोचो केजे गम दुख के दिसी तमा खुश न थियो बल्कि बे जे दुख के पंजो दुख समझो त अल्लाह ताला जल शानो तमा सा खुश थींदो तमा सा राजी सुभान अल्लाह हिकड़ी अजीब हदीस आहे इमाम इब्न अबी दुनिया रिवायत दिया हजरत इमाम जाफर सादिक का रिवायत है नचे हो सुभान अल्लाह इमाम जाफर सादिक चेतो तो मुंह पंजे बापे साईं इमाम मोहम्मद बाकिर का बुधो इमाम मोहम्मद बाकिर चयो तो मुंह पंजे बापे इमाम ज़ैनुल आबिदीन का बुधो इमाम ज़ैनुल आबिदीन चयो तो मुंह पंजे बापे इमाम हुसैन का बुधो इमाम हुसैन चयो तो मुंह पंजे नाने मिठे मोहम्मद का बुधो सनद रिज़ो हदीस लिखी दी है सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह मदीने वाले साईं फरमायो मा अदखल रजुलन अला मुमिन सुरूरन इल्ला खलकल्लाहु मिन ज़ालिका सुरूर मलका जेको के मुसलमान के खुशी पहुंचाए तो उन्हें खुशी में अल्लाह एकड़ो मलाइक तो पैदा करे सुभान अल्लाह उन्हें खुशी में अल्लाह एकड़ो मलाइक तो पैदा करे वो याबुदुल्लाह अज़्ज़ व जल्ल व युवहिदुहु वो मलाइक अल्लाह जी इबादत कंदो रहंदो रब जी बंदगी कंदो रहंदो जे भी कंहिंखे खुशी पहुचाई न उन ॾींहुं वो मलाइक पैदा थियो हाणे इन माण्हू खुशी पहुचाइण वारे जे मरण ताईं वो इबादत कंदो रहंदो मलाइक जी इबादत जो अजुर इन खे मिलंदो जंहिं कंहिंखे खुशी पहुचाई सुभान अल्लाह या तू क्यों बुटियूं पियो न लॻा समझई समझई न अल्लाह न तो मैं वरी बयान कया
समझी ना अल्लाह खुश कर आमीन तो मदीने वाले साईं फरमाते दा सार लब्द फी कब्रिही अताहु ज़ालिका सुरूर जने मानू नी कब्र में पूरबो तो ओहो मलाइको खुशी दे का के पहुंचाई हुई वो खुशी वारो मलाइको ने दे कब्र में इंदो चंदो अकेलो आई घबराए न कचहरी जेला माया है जे ऊंदा ही थई त मां रोशनी करण वारो आया है जे ना गईंदा भला हुई दियूं कीड़ा मकोड़ा ईंदा मां बचाईंदो माए ओ तुझी वहशत तुझी दहशत तुझो दर्द तुझो गम लाहण जे लाए मां तो सां गॾु आया जैसी तई कब्र में हुंदे तो सां गॾु क़यामत की सूर फूक भी माण्हू कब्रुनि मजा हैबतनाक आवाज़ ॿुधी उथंदा थर थर कंबंदा मां तो सां गॾु हूंदुसि कंबण न ॾींदोसां ड्रिजण न ॾींदोसां जेरी महिल हिसाब किताब थींदो पुछाणो थींदो वाहिदुल क़हार जी अदालत लगंदी उन अदालत जे अंदर तुंहिंजी खोट जो पूरा मां कंदुसि हिसाब किताब खां मां बचाईंदो मां मूंखे रब ख़ल्क़ियो ई इन जे लाइ ओ जेकॾहिं तुंहिंजा अमल खुटी पिया नेकियूं खुटी पियूं त मां तुंहिंजो पूरा करण जे लाइ वेठो आहियां तुझे अमलन जो पूरा हो करे तो के पुलिस रात जेका वार का सन्नी तलवार का तिखी उन्हें का उकारे जन्नत दे पार मां पहुंचाईंदो माए हाणे ये पुछल तो आही के मलाइके जी सूरत में ईंदो न पुछा कंदुसि मूंखे सुञाणी नथो अमा तारिफुनी फयकूल लहू मन अंत उहो मलाइक जॾहिं क़ब्र में पुछा कंदुसि सुञाणी तो मां केरु आहियां चवंदो न ॿुधाए तूं केरु आहीं चवंदो अन सुरूरुल लज़ी अदखलतनी अला फुलान उहा खुशी आया जेका तो गमज़दा के पहुंचाई हुई बुखारे के खिलायो हुई कर्ज वारे जो कर्ज लाथो हुई बुखारे के मानी खाराई हुई उन्यारे के पानी प्यारियो हुई बुखारे जो दुख लाथो हुई मां उहो तुंहिंजो अमल आया अनलियोम ऊन सुबह शतक वउलक्किनक हुज्जतक तुझी वहशत के मिटाईंदुसि मलाइक मुनकिर नकीर पुछण ईंदई त मां जवाब सेखारींदोसां सुभान अल्लाह वउसब्बितुक बिलक़ौल साबित तोखे कलमे ते कायम रखंदुसि कौले साबित ते ला इलाहा इल्लल्लाह वारे कलमे ते साबित मां रखंदो माए व उशहिदुक मशाहिद यौमिल क़ियामा क़यामत जा जेकी भी ओखा लग लंघाणा हड़ई पार पहुंचाए व अतशफ़अ लक रब्बक तुझे रब वट तुझी मां सिफारिश कंदुसि व उरियक मंज़िलक मिनल जन्नत ओ जन्नत वारो तुझो घर जेको मुंहिंजे करे रब ठाहियो आहे उन जन्नत वारे घर ताईं हली पहुचाईंदो मां दुकान है ना जी सुभान अल्लाह सुभान अल्लाह मिसाल हूंदो आहे ॻाल्हि खे सम्झाइण जे लाइ सुभान अल्लाह सुभान अल्लाह ए मां तोखे अल्लाह वास्ते खुदा कारण ॾियां
पियो खुशी थी या नहीं जी खुश थे या नहीं 1000 रुपया मुफ्त में मिली खुश खुश थे बस इहा जेका खुशी हिनखे पहुती न चेहरे ते मुर्क आहे मुंहिंजो कमु थी वियो हिन जो ख़ुशि थियण हिन महिल हिकिड़ो मलाइको रब पैदा करे छॾियो तव्हांजे अखियुनि ॾिठो या न ॾिठो मूंखे मुहम्मद जे कौल ते पक्का यकीन कंहिंखे पक्का हथ मथे करे यकीन हाणे इहो मलाइको अॼु खां वठी अॼु आचर जो ॾींहुं आहे 13 फेब्रुआरी आहे जेसीं ताईं करमुला खे मौत अचे तेसीं ताईं इहो मलाइको इबादत कंदो अचर मुंहिंजे दफ़्तर में पियो लिखबो जॾहिं मरी वेंदुसि हे मुंहिंजो पुटु साजन आहे मुंहिंजो पुटु मिठल आहे इहे बि मूंखे वञी कफ़न आहे वञी कब्र जे मिटीअ में फिटो कंदा कब्र में बच्चा कोन ईंदा घर वारियूं कोन ईंदियूं मुंहिंजा मुरीद तव्हां मां केर बि मुंहिंजी कब्र में गॾु कोन हलंदो मुंहिंजे कब्र में तव्हां साथ कोन ॾींदो पर इहा जेका फ़क़ीर जे चेहरे ते जो मुर्क आई इहो ख़ुशीअ वारो अमल कब्र में मूं वटि अची वेंदो करमुला घबराए न मां घबराए न अकेलो आई मां तोसां रफ़ीक आहियां बच्चा छॾे वेई सालूं छॾे वेई मुरीद छॾे वेई यार दोस्त छॾे वेई पर मां न छॾींदो मां तोसां कब्र में गॾु महशर में गॾु जन्नत में हली पहुचाईंदोसां कॾहिं त कंहिं ॾुखारे खे खिलायो कॾहिं त कंहिंजो ग़म लायो कॾहिं त कंहिं मिस्कीन जी मदद कयो हा पोइ तव्हां वटि साहिल थो अचे मुंहुं चिॿो करे शिकिल पुछड़ी करे चवंदा यार हिननि मुंहिंजो फासी विया आहियूं यार हिननि मंगतनि मां साहिलनि मां फासी विया आहियूं न मिठा न रब तोखे ॾिनो आहे तॾहिं को तो वटि आयो आहे ओ वॾेरा साहब ओ ऑफिसर साहब रब तोखे ॾिनो आहे तॾहिं तो वटि माण्हू अचनि था मुझे सोने इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला जो फरमान आहे त माण्हू जॾहिं तव्हां वटि मोहताज थी पंहिंजूं ज़रूरतूं खणी तव्हां वटि अचनि त मलूल न थींदा कयो जेतिरे क़दुरु थी सघे उन्हनि जूं हाजतूं पूरियूं कयो इहो रब जो तव्हां ते फज़्ल आहे जो माण्हू मोहताज थी तव्हांजे दर ते रहंदा आहिनि खुदा न करे तूं कंहिंजे दर ते मोहताज थी वञी त कहिड़ी ज़िल्लत आहे तुंहिंजे लाइ तूं कंहिंखे वञी सुवाल करे था घर में मानड़ी कोन्हे अटो कोन्हे ॾुखी ॻाल्हि आहे ॾुखी आहे सवली आहे तूं कंहिं वटि पंहिंजा ॾुख खणी वञी दर्द खणी वञी ऐं उहो तोखे ख़ाली मोटाए त तुंहिंजी दिलि ते छा गुज़रंदो केॾो सदो हिकिड़ो पंहिंजो ॾुख ॿियो वरी हुनजी बेरुखी